अरे ओ भाभी, सुणती कोन्या? देवर। हाँ। आज इतनी जल्दी छुट्टी होगी? अभी तो 2 भी नहीं बजे। भाभी, मेरी छुट्टी तो इतनी बजे ही होया कर, लेकिन तू एक बात बता। हाँ। आज तेरी गैल महल में कोई था? नहीं। कोई होगा? नहीं, अकेली हूँ महल में। कोई होगा और? और तो कौन होगा, मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, आज कोई बांदा था। बावला तो नहीं हो गया? बावला नहीं, आज किसी मर्द की आवाज आपके महल से आ रही है। पहले मुझे ये बताओ, हाँ। आपकी छुट्टी कितने बजे होती है? मेरी छुट्टी होती है 1:30 बजे। फिर आप आज इतनी जल्दी क्यों आए हो? 2 बज रहे हैं, टेम तो देख। अच्छा। हाँ। क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ कि आज आपके महल में आपके साथ कोई आदमी था, कोई मर्द था। मेरे को बताइए कि आप किसके शायद आपका दिमाग खराब हो गया। मेरा दिमाग मेरे साथ महलों में कोई नहीं था। साची साच बता दे, नहीं मैं खोद खुद काढ ल्यूंगा। पूछ, सारी बताऊंगी। सारी बताओगी? हाँ। बता दे भी। बता दूंगी सारी, पहले पूछ। अच्छा। हाँ। आओ गुरुजी। अरे किससे तू बतलावे सै? अच्छा। अरे भाभी ना शर्मावे सै? इसमें शर्माण की के बात है? अरे? कोई नहीं है मेरे रंग महलों में। कोई महल? मैं थी और मेरी बांदी थी। अभी बता दे साथ साथ। शायद आपको कोई गलतफहमी हुई है। अरे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? सुणे, हाँ। तेरा भाई सै रंग महलां में, हाँ। भाई सै रंग महलां में, क्यों झूठा दोष लगावे सै? अरे किस तै? हाँ। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? अच्छा। ओ देवर। अरे विक्रम। आहा। देवर जी। हाँ जी। आज आप स्कूल से आ गए हो। हाँ। अंदर चलो। अंदर करा के करवाओगी? करवाऊं किमी कोन्या। हाँ। आपके लिए सुंदर सुंदर भोजन तैयार करा है। सुंदर सुंदर के स्वाद स्वाद? कुछ भी लगा ले। भोजन है? हाँ। मानस खाणी, तेरे हाथ को तो मैं पाणी भी नहीं पीऊं। ऐसा के बात होगी? ऐसी बात होगी। अपने हाथों से खिलाऊंगी। अपने हाथों से खिलाऊंगी? हाँ। मैं ना खाऊं। जा। रे गैर मर्द की, गैर मर्द की आ री थी आवाज। ए रे कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई, मेरे भाई आके खोलूंगा सब राज। अच्छा। हाँ। ए रे तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। अरे करती रे झूठे फैल सै, तू अच्छा। करती रे झूठे फैल सै, और कड़वे त्योर लखावे सै। किस तै, किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? तेरा भाई सै रंग महलां में, बोले ला। भाई सै रंग महलां में, चल झूठी। क्यों झूठा दोष लगा? बोले किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? रे भाभी, रे भाभी, रे ओ भाभी। देवर, ओ देवर। रे भाभी, रे भाभी, रे भाभी, रे भाभी। ऐसे ही रहा करो ना मेरे साथ। ऐसे ही रहा करूं? ऐसे ही। मेरे को ये बता कि महल में कौन था? कोई नहीं था। कोई नहीं था? नहीं था। चल प्यार तै पूछूं। कोई नहीं था। अरे बता दे मेरा गुलगुलिया। कोई नहीं था। बता दे पलपलिया। अरे बता दे बैंगन का बीज। बता दे। ऐसा लगेगा थप्पड़। अच्छा। छोटा है। देख, एक भी लांद का थप्पड़ है। छोटा है, छोटा ही बन के रह। छोटा बन के रहूं। लाडला है, लाडले की तरह ही रही। लाडला ना, बता दे तेरा। कोई नहीं था, कह दिया ना। कोई नहीं था। एक बार समझा दिया, कोई नहीं था, कोई नहीं था, कोई नहीं था। कोई नहीं था। नहीं। म्हारे खानदान की, म्हारे खानदान की इज्जत करी रै खराब। इतरावै ना मानूं तेरी दाब। इतरावै ना मानूं तेरी दाब। भाई, मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। अर दरबारां में। अच्छा। अर दरबारां में कर दूं तेरा हिसाब। और दरबारां में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपणा रै मेल मिलावै सै। किसते? किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। तेरा भाई सै रंग महलां में, भाई सै रंग महलां में, झूठा दोष लगावै सै। किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। न्यू बता। हाँ। तन्नै सारा पता चल गया? और नू खड़ा होके देख के आया हूँ कि क्या कर रही थी तू। कित्ते देख्या तन्नै? मैंने देख लिया बस। सब कुछ देख लिया? सब कुछ देख लिया। हाँ, वो भी देख लिया। फिर इब नू बता। हाँ। चुप रहण का के लेगा? चुप रहण का कुछ ना ल्यूं। बतावेगा? तन्नै मंजूर कर लिया कि तेरे साथ कोई था? हाँ। कोई था? तन्नै जब देख ही लिया तो फिर मंजूरी करना है। अच्छा, तन्नै शर्म नहीं आती? शर्म की बात छोड़, तेरी भी मौज हो जाएगी। मेरी मौज? हाँ। अरे शर्म तो कर ले माणस खाणी, रिश्ते का तो ख्याल कर ले। मैं नू कह रही हूँ। हाँ। इतनी देर होगी तन्नै प्यार तै समझाते समझाते के देवर मान जा, अगर नहीं मानेगा तो तेरी वो हालत करवा दूंगी, याद रखेगा। नहीं मानेगा? नहीं मानूं मैं। नहीं मानेगा? ना मानूं। मान जा कदे। मखा कई देर होगी करते, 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 करते। मानेगा कि नहीं मानेगा, बता। भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। थप्पड़? मतलब लात भी मार दूं। रै थप्पड़ मारा मेरै। रै मन्नै छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी। अच्छा। रै छोटे नै छोड़ के मेरा बाप मर गया था। अरे पाड़ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। गुरु अमित चौधरी कर दे पूरा निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे पूरा निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में, फिर कुछ भी नहीं सुहावै सै। किसते तू बतलावै सै रै भाभी ना शर्मावै सै। किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। तेरा भाई सै रंग महलां में, भाई सै रंग महलां में, झूठा दोष लगावै सै। किसते तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। और भाभी ना शर्मावै सै। भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा ना। मैं कह रही हूँ, चुप रहिए अभी। चुप ना, अपणे भाई तै जाके बताऊंगा। बात बिगड़ जाएगी देवर। तेरी सारी क्लास, सारी करतूत मेरे भाई तै बताऊंगा जाके। नहीं मानेगा? ना मानूं। जा। आजा। कर ले जो आजा, आजा, तू आजा। कर ले। विक्रम। भाई। आपके रोने का कारण बताइए। भाई, आज जुल्म हो गया। के जुल्म हो गया? रे भाई, मेरै आज जुल्म हो गया। आज तेरी बहू, मेरी भाभी पिंगला नै आज मेरै थप्पड़ मार दिया भाई। पिंगला नै तेरै थप्पड़ मार दिया? हाँ। सरासर झूठ। झूठ कोन्या भाई। पिंगला तुझे तेरे बेटे से बढ़कर प्यार करती है। प्यार? तेरे नहीं मारती, तेरे बहुत लाड करते हम दोनों। लाड? हाँ। अरे मेरे लाड करें ना तो मर गए भाई। कैसी बात करता है, मैं खड़ा। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया। तेरे लाड करणिया क्यूकर मर गए, कैसी बात करे है? रे भाई, आज पिंगला भाभी नै मेरै थप्पड़ मारा, आज घणा जुल्म कर दिया भाई। तू रुक पिंगला, मैं ये क्या सुन रहा हूँ कि तूने मेरे छोटे भाई विक्रम के अपनी सफाई में, अरे बच्चे भगवान का रूप होते हैं, अर तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा, शर्म नहीं आई तुझे? महाराज, मैंने कब थप्पड़ मारा? इसका मुंह लाल है, तेरी अंगली छपी हुई है। अरे ये झूठ थोड़ी बोलता है। झूठ बोले महाराज सरासर। थप्पड़ नहीं मारा आपने मेरे को? मैं तो तेरे लाड करूं। लाड? आजा। रे भाई, थप्पड़ तो थप्पड़ मारा, एक बात और बताऊंगा। हाँ। कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता स्याल खिलारी देख्या, और रजपूतां की औरत गैला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। आज इसके साथ इनके महल में कोई और आदमी था, कोई गैर मर्द था। पिंगला। महाराज, कितनी झूठी झूठी बात कर रहा है। तो तू सच्ची कर दे। सच्ची बात या है महाराज, वो कोई और नहीं, यो ही था। ए पिंगला, जबान संभाल के बोल। ये मेरा छोटा भाई है, तेरे बेटे बराबर देवर है। मन्ने बेरा था महाराज, तुम मेरे पे यकीन नहीं करोगा। इब यो छोटा नहीं, यो बड्डा हो गया। मेरी बात सुन ले। सुनाओ। मेरी पिंगला राणी, क्यों झूठा दोष लगावे सै? ओ तेरा विक्रम सै बदमाश। मैं ऐसी बात करती है। तेरा विक्रम सै बदमाश, ओ विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। पिंगला राणी, हाँ। रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। अरे पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। इस बच्चे की उम्र केवल 10-12 साल है। जी महाराज। वेद शास्त्र इस बात के गवाह है कि 12 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। और जो तू इल्जाम, इतना बड़ा गंदा इल्जाम लगाती कि ये तेरे साथ बदतमीजी कर रहा है, भगवान से डर पिंगला, भगवान से। महाराज, मैं झूठ नहीं बोल रही। तू कह री वैसा पिंगला विक्रम भाई कोन्या। देवर भाभी लड़्या करे, म्हारी उसी लड़ाई कोन्या। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू इसकी माई कोन्या। राव भरतरी तेरी पिंगला विक्रम के ब्याही कोन्या। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही कोन्या। कितना गंदा शब्द बोल रही है। अरे तू मेरी पत्नी है इसकी। शास्त्रों में भाभी को माँ से बड़ा दर्जा दिया है। पता है पिया जी, सारा इसे पता है। बोल बोल के, ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के तू दुनिया ने हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। एक बार फिर 100 रुपए का पुरस्कार बाबा रमलू नाथ देते हैं। प्रेमी सज्जनों, रानी पिंगला ने पूरा जाल बिछा रख्या था, सारे सबूत गवाह अपनी तरफ कर रखे हैं। अब भरतरी विक्रम को ही कहता है कि भैया तू छोटा है, एक बार अपनी भाभी ते माफी मांग ले। भाई, मेरी गलती कोन्या, मैं क्यों मांग ल्यूं माफी? अगर छोटे बड़ों से माफी मांगते हैं तो बड़े क्षमा कर देते हैं। बड़े क्षमा करते हैं, लेकिन छोटों की जब गलती नहीं होती तो माफी नहीं मांगना चाहिए। कभी कभी छोटों को बिना बात भी माफी मांग लेनी चाहिए। मांग लेनी चाहिए। जाइए। मांग ली। दोबारा थप्पड़ तो ना मारा? ना, लाड लड़ाऊंगी, आजा। आजा। मन्नै सच में तेरे गैल कुछ कर दिया? नहीं करा। अरे, सच में कर दिया कुछ? हाँ। अरे कोन्या सुन रहा, इब तो आजा असली रोल में। गया के? हाँ। तेरा वो हाल करवा दूंगी, बता दी है देवर। अरे। मान जा। देख लो। के बात? लुगाई के कितने रूप हो, देख लो भाइयों, देख लो। एक थप्पड़ में पेट नहीं भरया तेरा। इब का थप्पड़ मार दिया, मैं भी उल्टा मार दूंगा। तेरी एक गोटी वर्गी आंख ना निकलवा दूंगी। अरे क्यों, भगवान तै तो डर ले। पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ये रे सत की नैया, सत की नैया पार तरे ना, सत की नैया पार तरे ना, मेरा झूठ के बेड़े चल्या करे। मूर्ख माणस, अगर तेरे में थोड़ा सा भी दिमाग है ना, तो मान जा देवर। मूर्ख माणस अड़े बात पे, शाणे माणस टळ्या करे। मूर्ख माणस अड़े बात पे, शाणे माणस टळ्या करे। या भाई ओ भाभी, रे रे रे, भाई ओ भाभी, मेरा झूठा दोष लगावे से। क्यों झूठा दोष लगावे से? तेरा विक्रम से बदमाश। मेरा विक्रम ना बदमाश। महाराज नू बताओ, आप मेरे ते प्यार ना करो। भाई बताना जी बुजुर्गों, ये बच्चा बदमाश दिख रहा है क्या आपको? गुंडा है महाराज। अब बदमाश की बात करो। तन्ने गुंडी कहे। किसी ने हाथ नहीं उठाया, देख लो। नहीं हाथ से। सब में नहीं कह रहे। मेरा विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम से बदमाश, यो मने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला, तू के चाह, नू बता। मैं ये चाहती हूँ महाराज, जो इसने मेरे साथ गलत किया है, इसको सजा सुनाई जाए। फैसला कर दूं? कर दो, फांसी पे चढ़ा दो इसने। दूध का दूध और पानी का पानी। कर दूं? कर दो महाराज। विक्रम, तेरा मैं क्या लगता हूँ? भाई, आप मेरे बड़े भाई हो। प्यार से बोल। आप मेरे बड़े भाई हो। ऐसा बोल, छोटे की तरह भै भै करता डोलता है। तेरा मैं क्या लगता हूँ? आप मेरे पति देव हो। पति का मतलब क्या होता है? भगवान होता है। पति परमेश्वर होता है। बिल्कुल होता है। भाई का मतलब क्या होता है? भाई पिता समान होते हैं। पिता का मतलब? पिता भी भगवान समान। यानी कि तेरा भी भगवान और तेरा भी भगवान। जी। जी। बेटा विक्रम, मेरी सौगंध खा के कहे कि तू सच्चा है या झूठी है। रे भाई, तेरी सौगंध, मैं सच्चा हूँ और या झूठी है। ताली बजानी पड़ेगी भाई। बोल, तेरा भी तो भगवान हूँ। हाँ। क्या तू मेरी सौगंध खा के कह? आपकी कसम महाराज। अरे भाई, तू तो मरा ही मरा गो। आपकी कसम महाराज। ओ, भाई झूठी सौगंध खा दी, देदारी के मुंह पे। तने, उसने खाई झूठी सौगंध। अरे, तन्ने खाई या इसने खाई, मरना तो मेरा हो गया। कोई बात नहीं, मैं फैसला करता हूं, ना भाई बन के ना धणी बन के। और बन ले, बन ले। ना, एक राजा बन के राजधर्म का प्रयोग करूंगा। जी महाराज। पिंगला और विक्रम, हाँ। तुम दोनों की लड़ाई है। जी। विक्रम, तेरे बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश करना। मैं एकला खड्या। कोई सबूत, चश्मदीद गवाह? भाई, मैं तो बिल्कुल सच्चा हूँ, मेरे पास कोई सबूत गवाह नहीं। कोई नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, क्या तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। बता क्या है? एक नहीं, दो दो। बता क्या है? मेरी बांदी। कहाँ है बांदी? हाजिर हो। है महाराज, सबूत है। बताइए, आपने क्या देखा? वही बताना जो मैंने बताई थी। सिखा क्यों रही है इसने? मैं तो बुला रही हूँ महाराज। बताइए, आपने क्या देखा? रानी, क्या बात है, बहुत परेशान लग रही हो। जो महलों में बात हुई थी, हाँ। विक्रम ने जो मेरे साथ करा था। परेशान तो मैं हूँ। महाराज, आज आपकी परेशानी बिल्कुल दूर हो जाएगी। क्या मेरा विक्रम छोटा भाई रानी के महल में आया था? हो, डीएनए टेस्ट कर ले, करना इसी आगे। खोल दूं सारी पोल? अरे खोल ना। महाराज, यूं ही था, यूं ही कतई। तो इसने कुछ गलत हरकत करी, आपने देखा? गलत? हाँ। महारानी तो इतना रो रही थी ना कि आपको पता नहीं बताया कि ना बताया, ये घणी बदतमीजी कर रहा महारानी के गैल। इसने बदतमीजी करी? और? अरे विक्रम, हाँ, या भाई। तेरी मौसी, या तेरी के है या? या मौसी? भाभी। या बहुत झूठी। झूठी? कोई बात नहीं, आप जा सकते हो। बैठो। देखिए पिंगला, मैं सच्ची हूँ ना महाराज? बांदी की बात को सुन के मैं अपने भाई को सजा दे दूं, हाँ। तो ये लोग न्यू कहेंगे, राजा भी कैसा आदमी है, भरतरी कैसा आदमी है, लुगाइयां की बातों में आके भाई को सजा दे दी। अरे कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज। हाँ, कौन है? है। बता। कोतवाल हाजिर हो। आइए कोतवाल। महाराज, मेरे कने तो घणे ही सबूत है। हाँ कोतवाल साहब। हाँ जी। आपने क्या देखा? मैंने देखा कि आपका छोटा भाई विक्रम रानी के साथ में बदतमीजी कर रहा है। केवल क्या आप देखने देखने को छुटा नहीं सकते थे? ये राजा है महाराज, मैं क्या कर सकता हूँ? कमाल की बात हो रही है, ओड़ टाबर दो दो, ये बांदी अर यो कोतवाल। रे मोटे पेट के, शर्म नहीं आती तुझे? क्या ये था? बिल्कुल था। ठीक है, तो जा सकते हो। नीच, ये उम्मीद नहीं थी तेरे से। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या तेरे गुरुओं ने तुझे यही पाठ पढ़ाया? भाई, मैं बिल्कुल सच्चा। चला जा मेरी आंखों के सामने से। चलिए हंसराज। तमाम गवाह सबूत को ध्यान में रखते हुए विक्रम दोषी पाया गया और अब विक्रम को सजा मिलेगी। मैं नहीं देखूंगा कि मेरा सगा भाई है। भाई, गवाह और सबूत खरीदे भी तो जा सकते हैं। अरे बोलण जोगा, बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। विक्रम कर लिया मुंह काला। अरे उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाला। अरे उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। कुणसी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के यो पाला। भाई, झूठ का चक्कर भी हो बस। हाय कुणसी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। तेरे झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, तेरा विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। अब सुन ले सजा। सुनाओ। सजा मौत की, अगर इससे भी बड़ी कोई सजा होती तो मैं तेरे को देता नीच। भाई, गलत कर रहा है। मित्र की नारी, भाई की नारी, गुरु की नारी, इनका दर्जा सगी माँ से भी बड़ा है नीच। सारे संस्कारों को लज्जित कर दिया। इब सजा मौत की भरतरी आज सुणावे से। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। चलिए, चलिए, चलिए। बातों बातों में तख्ता पलट जाता है लोगों। सगे भाई ने सगे भाई को मौत का हुक्म सुना दिया। लेकिन ये तो परमात्मा की कोई और ही लीला थी। वो गीत याद आता है, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका हो सकता, हो जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। विक्रम भाई। माँ की मृत्यु हुई, तेरा हाथ मेरे हाथ में दे के गई। माँ न्यू बोली के भरतरी, विक्रम की आंखों में आंसू ना आ जा, लेकिन आज तने सारी बातों का निचोड़ कहां लाके खड़ा कर दिया कि आज मैं तुझे सजाए मौत का तो हुक्म देता हूं। जल्लादों को हुक्म है कि इसकी छाती में खंजर मार के एक कटोरा खून निकाल के लाना है। और जिन गंदी नजरों से तूने भाभी पिंगला को देखा है, तेरी दोनों आंखों को निकाल के दरबार में पेश की जाए। कुछ कहना चाहता अपनी सफाई में? कुछ कहने की जरूरत नहीं। आपकी आंखों पर उस औरत की पट्टी बंध गई, आप किसी की नहीं मानो अब। लेकिन सुनिए, कभी अमृत लगता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोन्या, मन्ने गैर दिखाई दे। और सुन ले मेरी, कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। तेरे जल्लादों को मत सौंपे अपने हाथों ते मार मने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। तेरा दीन दुनी तै खो दे या दरिया, होना चाहिए विचार तने। दीन दुनी तै खो दे दरिया, होना चाहिए विचार तने। अमित चौधरी, अरे अमित चौधरी गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकावे से। एक दरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में।